सुप्रभातम आजिर पंचांग ओ अमृत वचन। सुप्रभातम अद्य दिवसस्य पञ्चाङ्गम्। अद्य श्री श्वेतवराह कल्पस्य वैवस्वतमन्वन्तरः द्वितीयपरार्धः उत्तरायणः वसन्त ऋतुः चैत्रमासस्य कृष्णपक्षषष्ठीतिथिः बृहस्पतिवासरश्च चुकाब्द षड्विंशत्यधिक एकपञ्चाशत्शतं विक्रमसंवत् 81-द्विसहस्रं मार्च् मासस्य 20 तारिका। अद्य दिवसः सर्वेषां कृते मङ्गलमयं भवतु इति विभुपदारविन्दयोः विनम्रप्रार्थना। କହଇ ପ୍ରିୟ ମଧୁର କଥାକୁ ଆଗରେ ଅନ୍ତର ହୋଇଲା ମାତ୍ରେ ସର୍ବନାଶ କରି ବିଷକୁମ୍ଭ ମୁଖେ ସୁଦ୍ଧା ରଖିଲା ପ୍ରକାର ଏପରି ମିତ୍ରକୁ ଆଗେ ପରିତ୍ୟାଗ କର।